छा तव्हां कॾहिं ग्राफ पेपर इस्तेमालु कयो आहे जंहिंमें वर्टिकल ऐं हॉरिज़ॉन्टल लाइनूं हूंदियूं आहिनि जेके नंढनि नंढनि स्क्वायर सां ठहंदियूं आहिनि। इन में को शक न आहे, ग्राफ्स पॉइंट्स खे प्लॉट करण लाइ, लाइनुनि खे हिक ॿिए सां मिलाइण लाइ, कर्व्स ठाहिण लाइ ऐं रियाज़ी जे प्रॉब्लम्स खे सॉल्व करण लाइ इलाही कमु ईंदो आहे। बहरहाल ग्रिड्स बि अहिड़ो ई साॻियो कमु कंदा आहिनि। ग्रिड्स खे इस्तेमालु करण जे बारे में वधीक ॼाणण लाइ हिन वीडियो खे पूरे आख़िर ताईं ॾिसिजो। ग्रिड्स छा हूंदा आहिनि? ग्रिड्स हॉरिज़ॉन्टल ऐं वर्टिकल लाइननि जो सीक्वेंस आहे जेको ढांचे जी तरतीब में ठहंदो आहे, जिते असां टेक्स्ट, तस्वीरूं ऐं ॿियूं शयूं अडोबी इनडिज़ाइन में रखी सघूं था। ग्रिड्स अज्जा खे मुंज़िम कनि था त जीअं लेआउट्स में कंसिस्टेंसी ऐं हम आहंगी अची वञे। उहा ग्रिड्स प्रिंट कोन थींदा आहिनि जेसिताईं डिज़ाइनर पाण न चाहे। ठीक स्प्रेडशीट्स में टेबल्स वांगुरु रोज़ हॉरिज़ॉन्टल सेल जो मजमूओ आहे ऐं कॉलम्स वर्टिकल सेल्स जो मजमूओ आहे। ॿिनि कॉलम ऐं ॿिनि रोज़ जे विच में ख़ाली जाइ खे गटर या एली चइबो आहे। गटर या एली मवाद जी तरतीब लाइ शयुनि जे विच में ख़ाली जाइ रखंदा आहिनि। इन्हनि गटर ऐं एलीस में वाइट स्पेसिस इस्तेमालु थींदा आहिनि। रोज़ ऐं कॉलमनि सां गॾिजी हिकिड़ो सेल ठहंदो आहे जंहिंखे चइबो आहे मॉड्यूल। ग्रिड्स सिफ़े ऐं मवाद जे विच में किनारनि ते नेगेटिव स्पेसिस बि ठाहींदो आहे जंहिंखे मार्जिन्स चइबो आहे। मार्जिन्स जे बारे में वधीक ॼाणण लाइ मथे ॾिनल कार्ड ते क्लिक कजो। डिज़ाइनर ग्रिड्स छो इस्तेमालु कंदा आहिनि? हर डिज़ाइनर वटि पंहिंजा पंहिंजा सबब हूंदा आहिनि त उन्हनि लाइ ग्रिड्स छो अहम आहिनि। मुख़्तसिर में ग्रिड्स डिज़ाइनर लाइ प्लान करण में आसानी बणाईंदो आहे त सिफ़े ते कहिड़ी शयूं कहिड़े हिसे में रखियूं वञनि। नंबर पहिरियों, ग्रिड्स पेचीदा डिज़ाइननि खे आसान बणाईंदो आहे। बग़ैर ग्रिड्स जे असां डिज़ाइनर्स खे मुसलसल जदोजहद करणी पवंदी आहे त सिफ़े ते कहिड़ी शइ किथे रखी वञे, जेको घणो वक़्तु वठंदो आहे। हिन ख़ाली सिफ़े खे ॾिसो, मूंखे इहो सॼो हिन ख़ाली सिफ़े ते रखिणो आहे। त सोचण जी ॻाल्हि इहा आहे त पहिरियों मवाद किथे रखियो वञे, टिपोग्राफी किथे रखूं ऐं हुन खे कीअं शुरू कयूं। जॾहिं त ग्रिड्स खे इस्तेमालु करण सां असां 2-टे क्लिक सां पेज लेआउट आराम सां कंपोज़ करे सघूं था, जेको ॾाढो टाइम बचाईंदो आहे। तंहिं करे ग्रिड्स डिज़ाइन प्रोसेस खे तेज़ कंदो आहे। हाणे ॾिसो, इहो डिज़ाइन ग्रिड्स सां ठहियलु आहे जेको बिल्कुलु साफ़ ऐं मुतवाज़िन नज़र अचे थो, ऐं इहो डिज़ाइन ग्रिड्स जे बग़ैर आहे जेको तमामु बेतरतीब ऐं गैर मुतवाज़िन नज़र अचे थो। नंबर ॿियों, ही हिक पेज खां ॿिए पेज ताईं मुंतक़िल थी वेंदो आहे। ग्रिड्स कोन ठाहींदा आहियूं त टेक्स्ट खे ग्रिड जी तरतीब में आणण लाइ असांखे कॉलम्स मैन्युअली ठाहिणा पवंदा आहिनि, ऐं जीअं असां नयो पेज ऐड कंदा आहियूं त कॉलम्स खे वरी खां ठाहिणा पवंदा आहिनि। असां उन शयुनि ते वक़्तु ज़ाहिर छो कयूं जेके ऑटोमेटिकली थी सघनि था। तव्हां सही ॿुधियो, जॾहिं असां नयो डॉक्यूमेंट ठाहींदा आहियूं त उन महिल ई असां कॉलम ऐं गटर साइज़ ठाहे सघूं था। त हिन कॉलम्स ते क्लिक करण सां सॼो टैग हिन जे अंदरि अची थो वञे। जेकॾहिं इलाही सारो टेक्स्ट हुजे त नयो पेज विझी सघूं था ऐं ॾिसो त ही सॼा कॉलम्स बिना कंहिं सेटिंग के बदिले ॿिए सिफ़े ते पंहिंजे पाण मुंतक़िल थी विया आहिनि। नंबर टियों,
डिज़ाइनर्स हिक ॿिए सां आसानी सां ताउन करे सघनि था। अख़बार, मैगज़ीन्स ऐं कैटलॉग्स ठाहींदे महिल कंपनी सॼियूं तस्वीरूं, टैक्स्ट ऐं ॿियूं शयूं डिज़ाइनर खे ॾेई छॾंदियूं आहिनि ऐं इहो डिज़ाइनर्स जो कमु आहे त हू सुठे नमूने सां जल्दी सां पूरो कनि त कहिड़ी शइ सिफ़े ते किथे रखी वञे। परेशान थियण जे बदिरां डिज़ाइनर्स ठहियल ठुकल लेआउट्स इस्तेमालु करे हिन कम खे जल्दी ख़तमु करे सघनि था। जेका बि शइ बदिलणी हुजे त कॉलम साइज़, पेज साइज़ या गटर साइज़ जे बारे में गुफ़्तगू करण जे बदिरां डिज़ाइनर्स फॉन्ट साइज़, फॉन्ट स्टाइल ऐं फॉन्ट कलर जे बारे में हिक ॿिए सां डिस्कस करे सघनि था। नंबर चौथों, ग्रिड्स डिज़ाइन में कंसिस्टेंसी आणींदा आहिनि। ग्रिड्स रुगो अख़बार, मैगज़ीन्स ऐं ब्रोशर जे प्रिंटिंग लाइ इस्तेमालु न थींदा आहिनि। हक़ीक़त में ग्रिड्स डिजिटल ऐं वेब डिज़ाइन में घणो इस्तेमालु थींदो आहे। मूंखे पूरो ख़बर आहे त वेब डिज़ाइनर्स खे लैंडिंग पेजिस जे बारे में सभु ख़बर हूंदी। वेब डिज़ाइनर्स ग्रिड्स इस्तेमालु करे हर हिकु शइ खे हिक ॿिए सां अलॻि कंदा आहिनि ऐं साॻियो लेआउट ॿिए लैंडिंग पेज ते मुंतक़िल कंदा आहिनि, जेको डिज़ाइन में कंसिस्टेंसी आणींदो आहे। हिकिड़ी मिसाल थो ॾियां, इहो मुंहिंजी वेबसाइट जो लेआउट आहे, जेको मूं अडोबी इलस्ट्रेटर में ग्रिड्स इस्तेमालु करे पाण ठाहियो हो ऐं PSD एक्सपोर्ट कयो हो। इहो मुंहिंजो होम पेज आहे। पहिरियों लैंडिंग पेज त जीअं मां सर्विसिस ते क्लिक कंदसि त अॻे लैंडिंग पेज जो लेआउट साॻियो हुअणु खपे। सभई शयूं पंहिंजी जायुनि ते हुजनि। मुंहिंजो लोगो हिकु पिक्सल बि मथे, हेठि, साॼे, खाॿे पासे न वञे, या इहे टेस्टिमोनियल्स हिन ब्लैक बार खां मथे न वञनि। ग्रिड्स कंट्रोल कंदा आहिनि त ही सभु एलिमेंट्स साॻे ई जाइ ते हुजनि। हिन सर्विसिस लेयर खे खणो। मां तव्हां जे लाइ ज़ूम थो कयां ऐं हाणे ॾिसो, सर्विसिस हिन लैंडिंग पेज जे हिन पासे मौजूदु आहिनि। सर्विसिस लेयर ते राइट क्लिक करियो ऐं कॉपी CSS ते क्लिक करियो। इहो CSS छा हूंदो आहे? इहो लेयर जी सॼी डेटा कंपाइल कंदो आहे, जंहिंमें शामिल आहे हिन लेयर जा X ऐं Y कोऑर्डिनेट्स, वेकर ऐं ढिग, फॉन्ट कलर, फॉन्ट साइज़, फॉन्ट स्टाइल ऐं ॿियो घणो कुझु। मां नोटपैड खोलियो आहे ऐं हिते सर्विसिस लेयर जो CSS पेस्ट करे छॾियो। हाणे हिन ख़ूबसूरत लाइनुनि खे ॾिसो। वेब डिवेलपर्स हिन CSS खे अडोबी ड्रीमवीवर में विझंदा आहिनि त हुनजो HTML या XML आउटपुट स्क्रीन सर्विसिस बटन खे हर लैंडिंग पेज ते साॻे जाइ ते ॾेखारे सघे। नंबर 5, रेस्पॉन्सिव डिज़ाइन। त तव्हां जे लाइ सवाल आहे, छा तव्हांखे उहे ॾींहं यादि आहिनि जॾहिं डेस्कटॉप ऐं मोबाइल वर्जन जहिड़ी का बि शइ न हुई? जी हा, जीअं 90s में इंटरनेट वधंदो वियो, घणा माण्हू वेबसाइट्स खे खोलण लाइ मोबाइल फ़ोन्स इस्तेमालु करण लॻिया, जीअं गूगल, फेसबुक, माइस्पेस वग़ैरह। पर टेक्स्ट ऐं ॿिया ग्राफिकल शयूं मोबाइल फ़ोन जे स्क्रीन ते फिट थियण जे क़ाबिल न हुयूं। तंहिं करे यूज़र एक्सपीरियंस खे बहितर करण लाइ स्मार्टफोन सां गॾु एप्स बि ठाहिया विया, जेके मल्टीपल कॉलम्स खे घटि करे हिकिड़े कॉलम में बदिलनि था। हिन खे चइबो आहे यूज़र एक्सपीरियंस या UX डिज़ाइन। इहो डिज़ाइन यूज़र्स जो कंप्यूटर सां इंटरेक्शन आसान बणाईंदा आहिनि। UX डिज़ाइन्स कॉम्प्लेक्स डिज़ाइन्स खे आसान ठाहींदा आहिनि। ग्रिड्स जा क़िस्म। अडोबी डिज़ाइन में ग्रिड्स जा 2 क़िस्म हूंदा आहिनि। पहिरियों आहे बेसलाइन ग्रिड्स ऐं ॿियो आहे डॉक्यूमेंट ग्रिड्स। हलो त पहिरीं बेसलाइन ग्रिड्स खां था शुरू कयूं।
बेसलाइन ग्रिड्स छा हूंदा आहिनि? बेसलाइन ग्रिड्स ठीक हुन रूल नोटबुक पेपर्स वांगुरु हूंदा आहिनि जेके असां स्कूल जे ॾींहनि में इस्तेमालु करे चुकिया आहियूं। त जीअं इंग्लिश, सिंधी ऐं उर्दू ऐं ॿियनि ज़बाननि में लिखी सघूं। बेसलाइन ग्रिड्स खे सही तरह सम्झाइण लाइ मां तव्हांखे हिकिड़ी मिसाल थो ॾियां। बेसलाइन ग्रिड्स कीअं ठाहिबा आहिनि? मां इहो 12 इंचिस ऐं 16 इंचिस विड्थ ऐं हाइट जो डॉक्यूमेंट खोलियो आहे। तव्हां ॾिसी सघो था त हिन सिफ़े ते का बि ग्रिड्स मौजूदु न आहिनि। बेसलाइन ग्रिड्स खे आणण लाइ व्यू ते वञो, ग्रिड्स एंड गाइड्स ऐं शो बेसलाइन ग्रिड्स ते क्लिक करियो। शॉर्टकट की आहे कंट्रोल ऑल्ट अपॉस्ट्रोफी। बेसलाइन ग्रिड्स खे हटाइण लाइ वापसि व्यू ते वञो, ग्रिड्स एंड गाइड्स ऐं हाइट बेसलाइन ग्रिड्स ते क्लिक करियो, या साॻियो शॉर्टकट की इस्तेमालु करियो कंट्रोल ऑल्ट अपॉस्ट्रोफी। हाणे ॾिसो हिन पेज ते कुझु बि ज़ाहिर न थियो। हाणे हिते ॾिसो, इहो हिन पेज बोर्ड जो मौजूदा ज़ूम लेवल आहे। 75% ते ज़ूम इन करियो। जीअं तव्हां ॾिसी सघो था, ब्लू कलर जा बेसलाइन ग्रिड्स हिन सिफ़े ते अची विया आहिनि। पर जीअं आउं 50% ज़ूम आउट थो कयां त बेसलाइन ग्रिड्स गायब था थी वञनि। उहो इन करे त बेसलाइन ग्रिड्स जो थ्रेशोल्ड रखियल आहे। हिन खे सम्झाइण लाइ एडिट ते वञो, प्रेफरेंसेस। हिन डायलॉग बॉक्स में ॾिसी सघो था त हिते ॿिनि टाइप्स जा ग्रिड्स आहिनि। असां फ़िलहालु बेसलाइन ग्रिड्स ते फोकस था कयूं। हिन आख़िरी ऑप्शन खे ॾिसो, थ्रेशोल्ड, जेको 75% रखियल आहे। त जे तव्हांजो ज़ूम लेवल 75% खां घटि हूंदो त बेसलाइन ग्रिड्स ज़ाहिर कोन थींदा। हिन जो ज़ूम 50% था रखूं, ओके था करियूं। ॾिसो बेसलाइन ग्रिड्स ज़ाहिर थी विया आहिनि, छो त हिन जो ज़ूम लेवल 50% रखियल आहे। त मां 75% ज़ूम आउट थो कयां त बेसलाइन ग्रिड्स अञा बि ज़ाहिर पिया थियनि। हाणे हिन जो ज़ूम लेवल 25% थो रखां, बेसलाइन ग्रिड्स गायब थी विया। जे तव्हां बेसलाइन ग्रिड्स खे हिन लेवल ते ॾिसणु चाहियो था त एडिट ते वञो, प्रेफरेंसेस, ग्रिड्स ऐं हिन जो थ्रेशोल्ड 25% थो रखां, या हलो नंढड़ो लेवल 5% थो रखां। जे तव्हां हिते 0 लिखंदा त इनडिज़ाइन तव्हांखे ज़ूम लेवल 5% ऐं 4000% जे दायरे में रखण जो चवंदो। इहो 5% खां हेठि न वेंदो ऐं 4000% खां मथे न वेंदो। हिते 5% थो रखां, ओके थो करियां। हाणे 5% ज़ूम आउट करियो। बेसलाइन ग्रिड्स ज़ाहिर थियनि पिया ऐं 25% ज़ूम इन करियो। ज़बरदस्त। बेसलाइन ग्रिड्स खे आसानी सां कस्टमाइज़ करे सघूं था। उन जे लाइ एडिट ते वञो, प्रेफरेंसेस ते वञो ऐं ग्रिड्स। हाणे पहिरें ऑप्शन खे ॾिसो, इहो बेसलाइन ग्रिड जो कलर आहे, जंहिंजो डिफ़ॉल्ट कलर ब्लू आहे। जे तव्हां बेसलाइन ग्रिड्स लाइ मुख़्तलिफ़ रंग चाहियो था त हिते क्लिक करियो ऐं पंहिंजे पसंदि जो रंग खणो। मिसाल जे तौर सां ब्रिक रेड कलर। ओके करियो। हाणे ज़ूम इन कयो ऐं ॾिसो त ही बेसलाइन ग्रिड्स ब्रिक रेड कलर में ज़ाहिर थी विया आहिनि। जे तव्हांखे इहो न खपे त कंट्रोल जी खे दॿायो, हिन खे अंडू करियो। हाणे ॿिए ऑप्शन खे ॾिसो, हिन जो डिफ़ॉल्ट वैल्यू 0.5 इंच आहे। इहो हमेशह इंचिस में हूंदो आहे। त फ़र्ज़ करियो त हिते 720 पिक्सल्स थो रखां, जेको वीडियोज़ जो HD रेज़ोल्यूशन आहे। एंटर दॿायो।
ॾिसो हिन जा वैल्यूज़ पंहिंजे पाण इंचिस में बदिलजी विया आहिनि। 720 पिक्सल्स 10 इंचिस जे बराबरि आहे। हलो त हिते 1 इंच था लिखूं। ओके करियो। गौर कजो त इहे बेसलाइन ग्रिड्स हेठि हली विया आहिनि। हाणे हिते सिफ़े जे किनारे खां वठी पहिरें बेसलाइन ग्रिड ताईं स्क्वायर ठाहियो। कंट्रोल पैनल खे ॾिसो, हिन जो ढेग 1 इंच आहे। इन जो मतिलबु इहो आहे त प्रेफरेंसिस मां ॿियो ऑप्शन बेसलाइन ग्रिड्स जो सिफ़े जे किनारे ताईं फ़ासिलो तय कंदो आहे। हाणे वापसि वञो ऐं हिन जो स्टार्ट 2 इंच रखो। ओके करियो। ऐं हाणे ॾिसो त हिन जो बेसलाइन ग्रेड हिन सिफ़े ते 2 इंचनि जे फ़ासिले खां पियो शुरू थिए। हाणे टे ऑप्शन खे ॾिसो। तव्हां ॾिसी सघो था त ही ड्रॉप डाउन मेन्यू आहे। हिते 2 ऑप्शन्स आहिनि, टॉप ऑफ पेज ऐं टॉप मार्जिन। त जीअं आउं टॉप ऑफ पेज थो रखां त बेसलाइन ग्रेड सिफ़े जे किनारे खां शुरू थींदा आहिनि। तव्हां जी आसानी लाइ हिते 0 इंच थो लिखां ऐं ओके थो कयां। हाणे 300% ज़ूम इन थो कयां त ॾिसो बेसलाइन ग्रेड्स पेज जे मथे 0 इंच खां शुरू पिया थियनि। हाणे वापसि प्रेफरेंसिस ते वञो, ग्रिड्स, हितां रिलेटिव टू टॉप मार्जिन खे खणो। ओके करियो। ॾिसी सघो था त कुझु बि न थियो। उहो इन करे त मां हिते मार्जिन्स कोन रखिया आहिनि। मार्जिन्स ठाहिण लाइ फाइल ते वञो, डॉक्यूमेंट सेटअप ऐं हिन मार्जिन सेक्शन जे अंदरि 0.5 इंच रखो। इहो पक कजो त ही चेंज इनेबल्ड हुजे, न त मार्जिन्स जा 4 मुख़्तलिफ़ वैल्यूज़ थी वेंदा। मार्जिन्स एडोबी इंडिज़ाइन जी अहम ख़ासियत आहे। ब्लीड, स्लग ऐं मार्जिन्स जे बग़ैर तव्हां जी डिज़ाइन नामुकमल आहे। तव्हां पंहिंजे डिज़ाइन प्रोजेक्ट्स में मार्जिन्स ज़रूरु इस्तेमालु कंदा करियो। मार्जिन्स जे बारे में वधीक ॼाण लाइ मथे ॾिनल कार्ड ते क्लिक कजो। ओके करियो। हाणे ॾिसो बेसलाइन ग्रेड्स 4 हंधा पेज ते किनारे खां 0.5 इंच जे फ़ासिले खां क्रॉप थी विया आहिनि। जे मार्जिन ज़ाहिर न थिया हुजनि त व्यू ते वञो, ग्रिड्स एंड गाइड्स ऐं शो गाइड्स ते क्लिक करियो। शॉर्टकट की आहे कंट्रोल सेमीकोलॉन। इहो मेजेंटा बाउंड्री मार्जिन आहे। वापसि प्रेफरेंसिस ग्रिड्स ते वञो ऐं रिलेटिव खे टॉप ऑफ पेज थो रखां। ओके करियो। हाणे फ़र्क़ु ॾिसो, इहो रिलेटिव टू टॉप मार्जिन्स आहे ऐं ही रिलेटिव टू टॉप ऑफ पेज आहे। हिन खे अंडू थो कयां कंट्रोल Z ऐं मार्जिन्स खे हाइड थो कयां कंट्रोल सेमीकोलॉन। हाणे ज़बरदस्त पियो लॻे। हाणे चौथे ऑप्शन खे ॾिसो, इंक्रीमेंट एवरी। इहो ग्रिड लाइन्स जे विच जी स्पेसिंग तय कंदो आहे। फ़िलहाल हिन जो स्पेसिंग 12 पॉइंट्स रखियल आहे। हलो त हिन खे 20 पॉइंट्स था कयूं। ओके करियो। हाणे ॾिसो बेसलाइन ग्रिड्स जी स्पेसिंग 12 पॉइंट्स खां वधी 20 पॉइंट थी विया आहिनि। 300% ज़ूम इन थो कयां, हिते स्क्वायर थो ठाहियां, खाॿे पासे वारे रूलर जो यूनिट पॉइंट्स थो कयां ऐं ॾिसो हिन जी ढिघ 20 पॉइंट्स आहे। उन ई वांगुरु बेसलाइन ग्रिड्स जे विच जी स्पेसिंग एडोबी इंडिज़ाइन जे रूलर जे मुतालिक़ बहितरीन टिप्स ऐं ट्रिक्स ॼाणण लाइ वीडियो जे मथे ॾिनल कार्ड ते क्लिक कजो। बेसलाइन ग्रिड्स जा इहे ऑप्शन्स बेसलाइन ग्रिड्स जो नतीजो पंहिंजी ज़रूरत जे मुताबिक़ तय कंदो आहे।
हिकिड़ो सुठो बेसलाइन ग्रिड कीअं ठहंदो आहे। हाणे असां मुख्य हिसे ते पहुची विया आहियूं। जीअं मूं अॻु में ज़िक्र कयो त बेसलाइन ग्रिड्स टेक्स्ट ऐं ॿियनि शयुनि जे अलाइनमेंट लाइ इस्तेमालु थींदो आहे। उन जे लाइ असांखे ख़बर हुअणु खपे त हिन जे बॉडी टेक्स्ट जो रीडिंग छा आहे। इन जो सबबु इहो आहे त ग्रिड लाइन्स जे विच जी स्पेसिंग ठीक हुन जे लीडिंग वारी हुअणु खपे। अचो त सम्झायां थो। मिसाल जे तौर सां ही न्यूज़पेपर पेज जेको आउं अडोबी इंडिज़ाइन में ठाहियो आहे, नोट कजो मां 0.25 इंचिस जो मार्जिन इस्तेमालु कयो आहे, जेको सही आहे। मां 6 कॉलम रखियूं आहिनि ऐं 0.25 इंच गटर रखियो आहे, जेको सही आहे। पर आउं बेसलाइन ग्रिड्स इस्तेमालु नाहे कया। जीअं त हलो हिन टैगलाइन खे थोरो मथे था कयूं ऐं हिन बॉडी टेक्स्ट जे फ्रेम खे थोरो मथे था खणी अचूं। हाणे ॾिसो हिन फ्रेम जो सॼो टेक्स्ट ख़राब तरीक़े सां अलाइन थियल आहे, जॾहिं त हिन जो लीडिंग 14 पॉइंट्स रखियल आहे। ठीक हिन ई मक़सद लाइ बेसलाइन ग्रिड जी ज़रूरत पवंदी आहे। सभ खां पहिरीं हिन जे टेक्स्ट फ्रेम जी विज़िबिलिटी ख़तमु कयो। उन जे लाइ व्यू ते वञो, एक्स्ट्रा, हाइड फ्रेम एजिस, शॉर्टकट की आहे कंट्रोल H। हाणे मार्जिन्स खे लिकायां थो, व्यू ते वञी ग्रिड्स एंड गाइड्स, हाइड गाइड्स, शॉर्टकट की आहे कंट्रोल सेमीकोलॉन। हाणे पैराग्राफ स्टाइल्स खोलो। जे तव्हां वटि पैराग्राफ स्टाइल ज़ाहिर न पिया थियनि त विंडो ते वञो, स्टाइल्स, पैराग्राफ स्टाइल्स, शॉर्टकट की आहे F11। तव्हां ॾिसी सघो था मां पैराग्राफ स्टाइल्स पहिरीं खां ई ठाहे वरिता आहिनि। मां बॉडी टेक्स्ट पैराग्राफ स्टाइल ते डबल क्लिक थो कयां। हाणे हिन डायलॉग बॉक्स में खाॿे पासे ॾिसो बेसिक कैरेक्टर फॉर्मेट्स। हिन में फॉन्ट स्टाइल, फॉन्ट साइज़ वग़ैरह शामिल आहिनि। असांखे बेसलाइन ग्रिड जी स्पेसिंग तय करण खां पहिरीं बॉडी टेक्स्ट जी रीडिंग साइज़ हमेशह ख़बर हुअणु खपे। हिन मामले में हिन जो लीडिंग 14 पॉइंट्स आहे। हाणे हिन खे बंदि करियो, एडिट ते वञो, प्रेफरेंसेस, ग्रिड्स। हिन जो कलर लाइट ब्लू रहण ॾियो। स्टार्ट एट ते 0 इंच लिखो, रिलेटिव टू टॉप ऑफ पेज ऐं इंक्रीमेंट एवरी में 14 पॉइंट्स लिखो, जेको बॉडी टेक्स्ट जो लीडिंग साइज़ आहे। ओके करियो। ॾिसो त कुझु बि न थियो। असांखे बेसलाइन ग्रिड्स जी विज़िबिलिटी खोलणी आहे। व्यू ते वञो, ग्रिड्स एंड गाइड्स, शो बेसलाइन ग्रिड्स, शॉर्टकट की आहे कंट्रोल अपॉस्ट्रोफी। ॿियो पक कजो त स्नैप टू डॉक्यूमेंट ग्रिड्स खुलियल हुजनि। व्यू ते वञो, ग्रिड्स एंड गाइड्स ते वञो ऐं स्नैप टू डॉक्यूमेंट ग्रिड्स, शॉर्टकट की आहे कंट्रोल शिफ्ट अपॉस्ट्रोफी। हाणे ॾिसो ही सॼो टेक्स्ट अञा बि बेतरतीब आहे। हिन खे तरतीब में आणण लाइ पैराग्राफ स्टाइल्स ते वञो ऐं बॉडी टेक्स्ट स्टाइल्स खे खोलियो। इंडेंट्स एंड स्पेसिंग ते वञो। हिते हेठि अलाइन टू ग्रिड खे ॾिसो, जेको नन ते रखियल आहे। ड्रॉप डाउन मेन्यू खोलियो ऐं ऑल द लाइन्स खे चूंडियो। ओके करियो। हाणे ॾिसो त ही सॼो टेक्स्ट सही तरतीब में अची वियो आहे। जे तव्हां टाइटल ऐं टैग लाइन्स लाइ साॻियो करणु चाहियो था त हुननि जे पंहिंजे पंहिंजे पैराग्राफ स्टाइल्स ते क्लिक कजो ऐं साॻियो तरीक़ो इस्तेमालु कजो। हाणे ही सॼो लेआउट शानदार ऐं पुरकशिश पियो नज़र अचे। डॉक्यूमेंट ग्रिड्स छा आहिनि? डॉक्यूमेंट ग्रिड्स ग्राफ पेपर वांगुरु हूंदा आहिनि, जेके असां स्कूल में इस्तेमालु कंदा हुआसीं ग्राफ ठाहिण लाइ, कर्व्स ऐं नंबर खे हिकिड़े ब्लॉक में विझण लाइ। गाइड्स खे हिकु हिकु करे सेट करण जे बदिरां
डॉक्यूमेंट ग्रिड्स वर्टिकल ऐं हॉरिजॉन्टल गाइडलाइन जी सहूलियत ॾिए थो। डॉक्यूमेंट ग्रिड्स खे बहितर तरीक़े सां सम्झाइण लाइ मां तव्हांखे मिसाल थो ॾियां। डॉक्यूमेंट ग्रिड्स कीअं ठाहिबा आहिनि? मां 12 इंच ऐं 16 इंच विड्थ ऐं हाइट जो ब्लैंक डॉक्यूमेंट खोलियो आहे। तव्हां ॾिसी सघो था त सिफ़े ते को बि ग्रिड्स न आहिनि। डॉक्यूमेंट ग्रिड्स आणण लाइ व्यू ते वञो, ग्रिड्स एंड गाइड्स, शो डॉक्यूमेंट ग्रिड्स। शॉर्टकट की आहे कंट्रोल अपॉस्ट्रोफी। डॉक्यूमेंट ग्रिड्स खे लिकाइण लाइ वापसि व्यू ते वञो, ग्रिड्स एंड गाइड्स, हाइड डॉक्यूमेंट ग्रिड्स ते क्लिक करियो, या वरी खां कंट्रोल अपॉस्ट्रोफी दबाइजो। डॉक्यूमेंट ग्रिड्स खे कंट्रोल अपॉस्ट्रोफी दबाए वापसि खणी अचो। हाणे ॾिसो त हिते ब्राइट ग्रे कलर जो ग्राफ ज़ाहिर थी वियो आहे। इहो डॉक्यूमेंट ग्रिड आहे। जे तव्हांखे हिन जो रंग ब्राइट ग्रे न खपे, हिन खे बदिले बि सघो था। एडिट ते वञो, प्रेफरेंसिस, ग्रिड्स। हाणे डॉक्यूमेंट ग्रिड्स सेक्शन ते गौर कजो ऐं ग्रिड जो रंग बदिले छॾो। हलो त गहरो रंग था खणूं, पर्पल, जेको मुंहिंजो फेवरेट कलर आहे। हाणे इहो मूंखे ॾिसण में सुठो पियो लॻे। तव्हां चाहियो त हिन जो रंग पंहिंजे मुताबिक़ रखी सघो था। इन खां पहिरीं अॻियां वधां, पक कजो त स्नैप्ड डॉक्यूमेंट ग्रिड्स खुलियल हुजे, न त का बि शइ ग्रिड सां स्नैप न कंदी। उन जे लाइ व्यू ते वञो, ग्रिड्स एंड गाइड्स ऐं स्नैप्ड डॉक्यूमेंट ग्रिड्स खे क्लिक करियो। इन जो सबबु इहो आहे त जॾहिं का बि शइ ठाही वेंदी आहे, जीअं त इहो स्क्वायर, त हिन खे खिलायां थो। ॾिसो त बग़ैर कंहिं मुश्किल सां ही ग्रिड्स केॾो आसानी सां पिया स्नैप थियनि। इन खां पोइ बि जे तव्हांजो स्नैपिंग कमु न पियो करे, त मां तव्हांखे स्नैप्ड ज़ोन इस्तेमालु करण जी हिदायत ॾींदुसि। हिन जो अलॻि ट्यूटोरियल मूं ठाहियो आहे, जंहिंजो लिंक मां वीडियो जे मथे कार्ड में रखी वरितो आहे। हाणे वापसि ग्रिड्स ते वञो। हाणे डॉक्यूमेंट ग्रिड्स जे अंदरि ॿिनि सेक्शन्स खे ॾिसो, हॉरिजॉन्टल ऐं वर्टिकल। ॿिन्ही में 8 सब डिविजन्स आहिनि ऐं ॿिन्ही जी साइज़ 1 इंच आहे। हलो त सम्झायां थो। सभ खां पहिरीं हिन ग्रिड्स टू बैक खे अनचेक करियो, त जीअं तव्हांजो को बि ऑब्जेक्ट सिफ़े ते ठाहींदा त ग्रिड्स हुन जे पोयां न वञनि। हिन खे बंदि करियो ऐं हिन पूरे सिफ़े ते कारो रेक्टेंगल थो ठाहियां। 300% ज़ूम थो करियां। हिन मां असां कहिड़े बि सेल ते स्क्वायर थो ठाहियां। हाणे ॾिसो त हिन सेल में 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 स्क्वायर्स आहिनि, जेको एक्स एक्सिस में 8 सब डिविजन्स आहिनि। अहिड़ी तरह स्क्वायर जे वाई एक्सिस में बि 8 सब डिविजन्स आहिनि। हिकिड़े स्क्वायर जो विड्थ ऐं हाइट 1 इंच आहे। वापसि ग्रिड्स ते वञो ऐं हितां हॉरिजॉन्टल ऐं वर्टिकल जो साइज़ 2 इंच रखो ऐं हिन जा सब डिविजन्स 10 थो रखां। ओके थो कयां। हाणे हिन सेल ते स्क्वायर थो ठाहियां ऐं ॾिसो त हिन जो विड्थ ऐं हाइट 2 इंच आहे ऐं हिन जा 10 सब डिविजन्स आहिनि। उअं तव्हां वर्टिकल ऐं हॉरिजॉन्टल ऐं सब डिविजन्स लाइ सभिनी खे मुख़्तलिफ़ वैल्यूज़ ॾेई सघो था, जेको तव्हांखे मुनासिबु लॻे। पोइ बि मां तव्हांखे हिदायत ॾींदुसि त ॿिन्ही वर्टिकल ऐं हॉरिजॉन्टल डॉक्यूमेंट ग्रिड्स जो 1 इंच जो साइज़ ऐं 10 सब डिविजन्स रखिजो। नोट कजो त सब डिविजन्स 1 खां घटि न हूंदा ऐं 1000 खां वधीक न हूंदा। हिकिड़ो सुठो डॉक्यूमेंट ग्रिड कीअं ठहंदो आहे? ग्रिड्स स्प्रेड ते मवाद जी रवानगी खे पूरी तरह कंट्रोल कंदो आहे। ख़ैर, हिकिड़े सुठे डॉक्यूमेंट ग्रिड में टेक्स्ट ऐं इमेजेस जी हायरार्की सुठे तरीक़े सां ठहियलु हूंदी आहे, त जीअं पढ़ण वारा तव्हांजो मैसेज आसानी सां पढ़ी सघनि। हिकिड़े ब्लैंक पेज जो मिसाल थो ॾियां, जेको आउं अडोबी इंडिज़ाइन में ठाहियो आहे। त
गाइड्स खे हिकु हिकु करे ठाहिण जे बदिरां मां हेडिंग्स, सब हेडिंग्स, बॉडी टेक्स्ट ऐं इमेजेस लाइ आसानी सां रेक्टेंगल ठाहे सघां थो। जीअं त मां ॾिसी सघो था, हेडिंग जे लाइ रेक्टेंगल पियो ठाहियां ऐं हिन ग्रिड्स जी मदद सां हिन रेक्टेंगल खे सही माप में ठाहे सघां थो। कंट्रोल पैनल में हिन रेक्टेंगल जा एक्स ऐं वाई कोऑर्डिनेट्स, विड्थ ऐं हाइट ॾिसिजो। हिन खे अलाइन करण लाइ मूंखे वधीक कमु न करणो पियो। हाणे सब हेडिंग लाइ रेक्टेंगल थो ठाहियां, जीअं त 2.5 इंचिस विड्थ ऐं 1.75 इंच हाइट। अच्छा सही। हाणे मां हिन सिफ़े जे विच में तस्वीर थो रखणु चाहियां त मां 2 सब डिविजन स्किप थो कयां ऐं रेक्टेंगल खे हितां खां थो शुरू कयां। हाणे मां तस्वीर जे भरिसां कॉलम थो ठाहियां ऐं हिन जो विड्थ साॻियो सब हेडिंग जहिड़ो रखां थो। हाणे ॾिसो त तस्वीर ऐं कॉलम हिक ॿिए सां मिलनि पिया, त मां इमेज साइज़ 2 सब डिविजन्स घटि करियां थो। हाणे हिन कॉलम खे स्ट्रेच करे मार्जिन जे 1 इंच किनारे ताईं खणी थो वञां। हाणे मां सब हेडिंग जे हेठां पहिरियों कॉलम थो ठाहियां। मां 2 सब डिविजन छॾे हिन रेक्टेंगल जी कॉपी ऑल्ट की खे दॿाए थो कयां। हिन खे मार्जिन्स तां खणी थो वञां। हिन कॉलम जूं कॉपियूं थो ठाहियां 2 सब डिविजन छॾे। नोट कजो त ही टियों कॉलम हिन डिज़ाइन में पूरो न पियो अचे। हलो त हिन खे फिक्स था कयूं। हाणे मां हिन खे वापसि मार्जिन्स जे अंदरि थो खणी वञां। नोट कजो त हिननि जी स्पेसिंग अञा बि 2 सब डिविजन्स आहे। हाणे हिन रेक्टेंगल में तस्वीर थो विझां। हाणे टेक्स्ट टूल खे इस्तेमाल करे शॉर्टकट की आहे T। हिन पिक्चर जो कैप्शन थो लिखां। हिन जे लाइ मूंखे पैराग्राफ स्टाइल्स पहिरीं खां ई ठाहे वरिता आहिनि, त हिन खे कैप्शन जो पैराग्राफ स्टाइल थो ॾियां। हाणे अहिड़ो साॻियो मां हेडिंग, सब हेडिंग ऐं बॉडी टेक्स्ट लाइ थो कयां। पैराग्राफ स्टाइल्स खे सम्झाइण लाइ मां अॻियां वञी ट्यूटोरियल ठाहींदुसि, जंहिंजो लिंक मां मथे कार्ड में विझी छॾींदुसि। वाह, इहो मैगज़ीन जे आर्टिकल या वेबसाइट जी बी लॉग वांगुरु ज़बरदस्त पियो लॻे। टिप नंबर पहिरियों, ग्रिड्स हर स्प्रेड में शामिल थी वेंदो आहे। उन जे लाइ मास्टर पेज जी ठाहिण जी ज़रूरत न आहे। ख़ैर, जे तव्हां अडोबी InDesign में मल्टीपल गाइड्स इस्तेमाल करे ग्रिड्स ठाहिया आहिनि, पोइ उन जे लाइ मास्टर पेज ज़रूरु इस्तेमाल कजो। पोइ उहे मास्टर पेज पूरे डॉक्यूमेंट खे हणी सघो था। इहो तरीक़ो डिज़ाइन में वधीक वेरिएशन थो आणे, छो त हिन में सब डिविजन्स जे बदिरां रोज़, कॉलम्स, सेल्स ऐं गटर्स था ज़ाहिर थियनि। मल्टीपल पेजिस में मल्टीपल गाइड्स इस्तेमाल करण जे बारे में वधीक ॼाणण लाइ हिन वीडियो जे मथे ॾिनल कार्ड ते क्लिक कजो। टिप नंबर ॿियों, जॾहिं बि ज़रूरत पवे त ग्रिड्स ज़रूरु तोड़जो। ध्यान में रखजो त ग्रिड्स असां हिकु गाइड जे तौर सां इस्तेमाल कंदा आहियूं, त जीअं परफेक्ट लेआउट्स ठही सघनि। ग्रिड्स कहिड़े बि डिज़ाइन जो बुनियादी हिसो न आहिनि। ग्रिड्स खे तोड़ण सां तव्हां डिज़ाइन में वधीक क्रिएटिविटी, कॉन्ट्रास्ट ऐं डायनेमिज़म आणींदा। हिकिड़े मैगज़ीन आर्टिकल खे खणो जंहिंजो टाइटल ब्राइट ऑरेंज कलर ऐं थोरो टेॾो आहे, ऐं इहो ग्रिड लाइन्स खां ॿाहिरि पियो वञे। इंसाननि जी फितरत आहे अजीबो ग़रीब शयूं ॾिसणु, जेको हिन मामले में टाइटल आहे। वॾो ऐं टेॾो फॉन्ट ॾिसंदड़नि जे ध्यान खे तमामु घणो छिके थो ॿियनि डिज़ाइननि जे मुक़ाबले में। मूंखे उमेद आहे अडोबी InDesign जे ग्रिड्स जे बारे में फ़ाइदेमंद मालूमात ॾिनी हूंदी। मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब ज़रूरु कजो ऐं बेल आइकन खे ज़रूरु दॿाइजो, त जीअं तव्हांखे मुंहिंजी हर नई वीडियो जी ख़बर मिलंदी रहे। जे तव्हांखे को बि सवाल हुजे त मूंखे कमेंट्स में ज़रूरु ॿुधाइजो, मां रिप्लाई ज़रूरु कंदुसि। हाणे असां नए ट्यूटोरियल में मिलंदासीं। अल्लाह हाफ़िज़।